मेकअप तो कर लन दे, तनक तैयार से हो जावे, तनक अच्छे से लगन लगे। का कहवे, काहे के आदमी इत्तो सूधा बिदगा, इतनो सूधा बिदगा है कि रोटी से तो वो अट्टा करत और पानी से पप्पा करत। का कहवे, मोई तो किस्मत ही फूट गई है। अब जिंदगी कैसे कटे? अब ना माँ तो व्यवस्था करने है, सेट करने है, जब बा जिंदगी कटे। तो ऐसे तो हम मर जाएं बिल्कुल बोर हो के। मैं तो माई हो जा रहा है खेतन को दऊँ, माई देखें, वो माई सेटिंग मेटिंग हुज्जे, माई सब हुज्जे। अरे हरिया! ससुर ये सुआ और लगे कब पूरे सरसमा के दाने खाए जात राम धई। मैं तो सोचत तो अच्छो सरसमा पच जाए सो ब्याह हो जाए गैमियन में, लेकिन ससुर ई सुअन को है मुँह से दुश्मनी है। ए! अरे हरिया! ई पे हंसे हूँ, का कहते अब? मैं तो सोचत कि उनसे विदा आ जाती, कि उनसे कई लुगाई आ जाती, कि उड़ीसा बाई आ जाती, कौनो होती बस मुझे दो टाइम देत रहती राम धई रोटी पानी बना के, सो जिंदगी कट जाती। लेकिन ई ससुर सुअन को नैया का हो जाए को सब रूठे। अब किस्मत में लिखे डंड सो भोगवे लगे बेन के लन। कोनो लाला लो नहीं, वो तो दिखा रहा कि कम से कम सेट तो कर लेते, प्यार भई दो बातें कर लेते, कम से कम टाइम पास तो हो जातो। माई खो जाए, मैं तो मौका को दऊँ, कोनो हुई गया तो। अरे हरिया, भग जाओ ससुर, हो काय रूठे सब। ओ, भग गए है क्या? हाँ भौजी, भग गए। काय बताओ? हमें बैठा लो। बैठ जाओ, सीधा चिंगानो ही नहीं। मैं हो जा। मैं हो क्या को हो जाए? ए, हो तो जाओ। आओ, भाई जा, भाई। लो। कैसे आप हो खाना? कुआ पे ओ मम्मी। अरे, गैनी पाइयो। लाला, तुम पकाए भी नहीं सकत। अब का है, पढ़ाई नहीं हो, कौन में छिया तो मैं तो शाकाहारी सब, मतलब शाकाहारी के आई ब्रह्मचारी पति हूँ। अच्छा, पति? हाँ। मतलब ब्याह होगा तुम्हारा? अरे मतलब पति मुख की आई थी, ब्रह्मचारी बालक हैं हम। अच्छा, अच्छा। पढ़ाई ना है, कौन छुए में भी हमें डर लगत। वैसे हम नहीं है ब्रह्मचारी। अरे कहा करन लगत भाभी तुम, जो नहीं करेंगे। क्या सो? हम नहीं जो सब, जो सब हम कहती नहीं है ना, हमें कहूँ करने। जो लाला जी क्यों कछु चढ़ गया रहा? अरे चढ़न तो दो राम नहीं। सही में मजाक नहीं कर रहा थी। क्या कही? तो फिर ब्याह में आ गई का है सेटिंग? ब्याह में आनी हमें का ने भाभी। ऐसो नुइया के रिश्तेदार आनी आयो, देखा आनी रहूं मैं। हम कज्जात, अब एक बोरी शक्कर की बड़ा चुकी, इतनी चाय पियाई हमने। और रा, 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 रा। पाँच छह जगह की मैंने मोड़ी देख लाई। पसंद नहीं आई। अच्छी नहीं लगत। कोनो काया है, तो कोनो गोई नहीं है ज्यादा। अच्छा। कोनो मीडियम है तो का हल्की है। हैं? अपन को ऐसी मोड़ी चाने। मतलब हिसाब की नहीं मिल रही। हिसाब की नहीं मिल रही, और फिर हमने किया, हमें ब्याह का हुआ ही नहीं आए, का हटाओ। अच्छा। हाँ। तो हम एक बात करना चाहते। तुम तो चार बोलो, दो बोलो, जो, लेकिन भाई ब्याह के संबंध में बात नहीं कहियो। नहीं, दूसरे प्रकार की कह रहा है। हाँ, उसको बताओ, खुल के बोलो। जैसे ब्याह में आना ही का हूँ ना। हाँ, बोलो। तो जैसे फिर, मतलब, हम कैसी लगत है? तुम अच्छी लगत, लेकिन हाँ, अच्छी हो तो हो, लेकिन अब तुम्हारा ब्याह होगा, पहले नहीं भाव दो तो भली सोच लेते का अभी को। अब देखियो, तुम्हें पता है, हमारा आदमी बहुत सूधा सो है, कछुआ ही नहीं वो तो है नहीं, वो तो है। तो ऐसो कर लेते, मतलब, हम तुम्हें चाहत हैं, सही बता रहे तो। अच्छा। हम नहीं चाहत। तो चाहन लगो, का दिक्कत है? अब देखो, बाल ब्रह्मचारी लोग, हमें तो जाइए जप करने बढ़िया, जप नाम, जप नाम। इतने ब्रह्मचारी समझ में नहीं आ रहा वैसे। सही कहें कि मजाक कर रही, पहले जो बताओ। अब देखियो लाला, हमें जो बताओ, हम तुमसे मजाक काहे करें? क्या दो राम? देखियो, हम भौजी लगा, तुम लाला। तो how तो है। सही बताओ। राम दे। हम राम दे दो। तुम्हारे लाने हम बिल्कुल ब्याह नहीं का, सब कछु छोड़ दें, लेकिन तुम हमारी बन के रह जाओ। तुम्हारी बन के रहे, हम लेके आवे तो नहीं कर रहे थे, ऐसे ही तो नहीं कह रहा। अरे बिना हमने कही कि अब कोई को दिल टूटबो सबसे बड़ो पाप है। जब हम तुम्हारा दिल टूट दें तो कहाँ के हम ब्रह्मचारी लगे, कहाँ के को है क्या नहीं? देखो भाभी, हम तो जा चीज सोचत, जा मतलब सबके लाने सोचत है, अपन कोऊ की आत्मा को दुख दे। सबके लाने? मतलब जा हम तुम्हारे लाने सोच रहे हैं कि अगर हम तुम्हारी आत्मा को दुख दें, तो हम काय के ब्रह्मचारी, काय को का, काय को हमारा जप नाम, जप नाम सब बेकार है। हैं। हाँ। ऐसे कह रहा है कि देखो हम तुम्हें चाहो, तुम हमें चाहो बस। हम तुम्हें भय ताकत को चाहिए, सो नहीं के हर एक प्रकार से चाहें, तुम्हें टेंशन नहीं लेनी, ठीक है? वही हम चाहते हैं, हमें प्यार ही की कमी है और तुम्हें हम इतनो प्यार दें। कित्तो? इतनो का तुम हिसाब नहीं लगा सकत। जितनी सास माँ के पेड़ हैं, तुम गिन तो नहीं सकत। ऐसी हम तुम्हें इतनी प्यार करें, तुम वे कभऊँ तोल नहीं सकत, ना गिन सकत। एक दो दिन नहीं लाला, हमें जिंदगी भर। परमानेंट जिंदगी भर, हमें ब्याह का ही नहीं है। अब तुम हमारी पत्नी, हम तुम्हारे पति। ठीक? सही बताओ। हाँ, ठीक। वादा? बिल्कुल पक्को। ठीक है तो। ठीक है तो बाय, चली जाओ, तुम आदमी आ जाए। ठीक है तो। हाँ, हाँ, बाय, बाय, बाय। ध्यान दीजियो आप, हैं? बिल्कुल। इतना ही मिला, हम तो सास में रखा है अभी। आओ तो बाहो हम बताओ, ये शक तक नहीं होंदा कि हम ब्याह हो नहीं रहा तो। कैसी बात है, तई अपने आप में पे पूछ कह रहा। अब जब भी तई आज तई बैठे, तई गप्पे हुई है, तई सब काई काम हुई है। जब है बाई है सो बानी रोटी लेके आई है, सुबह से पहुंचा देत है मोए कुआ पे के जा तुम तो रखा जो। का मुँह पे बिलाया का, का नहीं बिलाया का, जब देखो जब मुँह से गुस्सा में बोलत है कि आऊ ऐसी के खास सी गिरत है। और रोटी पानी है सो टेम टाम पे बो ना दे, अकेले काम के लाने इस्तेमाल कर दबा तो मुँह। वो जिते देखो उता ही चिल्ले मुँह पे। का नोई में ऊके मन को कह पाऊ, का नहीं कह पाऊ, को जाने कौन बात पे किया गुस्सा सी बनी है। अब बैठे हैं ते अब आज ये रोटी लेके तो खा लें, नहीं तो दिन भर भूखन मरें। जी ढोए हैं सो इनके माँ वो है कि आऊ परेशान हैं, जब मसरी बे दई थी तो हम कह के आऊ सब हाँ के ढोए मोई के खेत में आए आऊ थे। अरे पागल मागल हो गई का तुम? अरे तो मैं ना देख रहे थे। अरे तो माँ नीचे तो देखने आऊ कि को बैठो को नहीं बैठो। अब देखियो मैं ना देख रही थी और तुम इत्तू से तना शरीर ज्यादा हो तो सो दिखाते। अरे तो अब ते ही तो खुआऊ इतने ढंग को सो शरीर ये तो सो है। इत्तू से हो। जाके रोटी नहीं ले आई। मैं खाया, मैं ते जलो रखो हूँ। मैं इंतजार में हतू के इते रोटी या सो इते ही खा ले, अब भूख लगी तेज, अब मान लो जाने सो वो भूख लगे आऊँ मैं। अरे अब मैं ना कही कि मैं कह मान लो ला दे जाओ, तुम जलो खाया, जलो मैं रखो हूँ। ते ही रखाउत होती सो कानी काने थी, सुबह से मुँह पहुंचा देत है रखावे के लाने। नहीं, अब तो हम रखो। रखा? अब तो हम रखो। अब तो सही है। हाँ, तुम रोटी खाया और हम तई बैठी। ओ फिर ते कब लो आज है? मैं कहूँ, हमें तो मैया जब बिल्कुल दिन ऐसो डूब जे, चिलचिले, तना इत्तो इत्तो सो। अया, हंसो इतनी की भी नहीं हती जाऊ, मैं तो रोटी खा के फिर आ जा तू। अब हम ना तुम्हारी मदद करवे की कोशिश कर रहे, तो तुम्हें बा भी नहीं चाहने। अया, हम मदद तो चाहने हैं, हम तो इसे कही थी कि और रात लो ना होती परेशान, चल तो फिर मैं जा रोटी खाए आऊँ। अब तो निंगो फेंक के भेजे हो तुम। ठीक है, मैं जात हूँ, बैठ गए तो ढोए पड़ा दे देवो। हम कहते हम हिल नहीं सकते। हाँ, जैसे। हाँ। अगर तुम कॉल लो नहीं आओ तो हमें तई मिले। काहे? कहा मोई है बहुत अच्छी सेटिंग हो गई लाला से। लाला से तो हो ही गई, पर हम सोच रहा है कि एक आध दो से वो हो जावे, सो अपनो तो फायदा ही फायदा है। का करने पर कोनो आ जा तू, लेकिन मेरा ही पे तो बैठ गेल में, तई तो जूझा खड़ा गाँव है। सही है। इतई रुक जा, कहाँ नावा भगई। अब डुकज्जा थी, डुकज्जा खत्म हो गई। अब लड़का बिटिया से बाहर चले गए, का करे मैं अकेले, रोटी बनावने, सब्जी बनावने, अब पूरा काम धो, झाड़ बटोई धाई, और पानी भरवे जाने। मैं अकेले खुद बहुत ज्यादा ही परेशान हैं। ऐसा हो तो एक आध जुगाड़ होती हमारी सो, भाई हाथ बटा लेती। अब मैं अकेले आदमी हैं, तो बा आ जाती, रोटी बना लेती, पानी वानी भर लेती, मेरे खेत ताई चले जाते। लेकिन कहाँ को है ही नहीं है, मैं अकेले धर सब काबे खिलाने, का काबे में। अब जो सब सही है, अब छिंगन के लिए पत्ती काट ले आवे, तो पूरे दिन भर हो, अगले में आए ही तो न कछु खावे मिलुआ। चलो पहले पत्ती काट ले आवे, उसके बाद देखा था मैं। देख तो मो 20वाँ गुटका पूरा बड़ा गा, बैठे बैठे खा ला, लेकिन कोई एक चिरैया नहीं आत तो करी। का कहबो के मैं लाला लो चली जाबो। उते नहीं जात, न तक के जब भौजी अब गई थी, फे आ गई। इन पाछे होनी है फिर रही। तना को बैठा थो, नहीं हुज्जे तो फे माई ने हो। का करे, मैं तो परेशान है। झिंगन के लाने काट भी पत्ती मत्ती ले हमने। जा को है बैठी। ओ, रा, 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 रा। अरे, तुम कबे आ गई? हमें कुल 8 दिना हो गए। बहू, तुम कबे आ गई? मैं कक्का कुल 8 दिना हो गए, जब आ गए मायके से। अच्छा, बोले पतो है आवे जावे को। अब लड़ुआ खाया, भागिया, का करने? आओ, लड़ुआ खाया, हमारे लाने नहीं ले आई। हैं? कैसी है, हमारे लाने जाके लड़ुआ कछु खावे नहीं ले आई। तुम्हारी बहू अन्ने नहीं बनाई। अब लो, ले लो मजा। जो बाहर है तो इते कैसे बनावे आ जाए? अच्छा, अबे आए नहीं है दिल्ली से लड़का बहू। हाँ। जाके दद्दा है। हाँ। तुम तो अबे नए से लगत, वैसे जैसे जवानी जई की तई होवे। अब का, अबे कौन बुढ़ापा हुआ है का? हम तुमसे कक्का, दद्दा, पप्पा कछु भी कह सका नहीं। अरे कछु कह लो का है? ना ना ले लगो तुम तो, हमारा तो जो मन करेगा तुम ना ले तो वही हम खुश हैं, हमें का करने का है। ना तो नहीं ले सकत, कैसे के तुम बिलात जेठे जान परत, लेकिन तुम्हारी जवानी सो जई की तई है कक्का। अब जवानी कहना रे, हैं, डुकज्जा हती से 40 साल पहले मर गई थी, हाँ? लेकिन हमारी जवानी तो जई की तई है। हओ, जबइयां बिल्कुल चिलक रहे तुम तो, सही में। हाँ, कहना चिलके का? देखो तो बिल्कुल चिलक रहे दादा। अरे, इते का फेर, इते फेर लो, इते फेर लो। अब ज्यादा गहराई में नहीं जा दद्दा है। हाँ। आई वो दद्दा के आई, बाबू। हाँ, बोलो। बाबू के बे? अरे बाबू, जो बोलो तुम बोलो, तुम तो खाली हमारे लाने। तुम तो बिल्कुल बारे पए हो। जा कही? हाँ। कि तनक हम ब्याह ऐसो करवाबो चाहते कि कम से कम वो हमसे 20 साल बड़ो होवे। अच्छा। और लेकिन हमारा ब्याह ऐसो भा है कि मतलब उम्र तो सही है, हैं? दोइयन की एक ऐसी। हाँ। लेकिन वो बिल्कुल एक सो है, तुम जानत तो हो। हाँ, वो तो मैं जानता, लेकिन हमला उससे ज्यादा है। इतना सूधा, हैं? इतना सूधा, हम तनक तुम्हें चाहन सो लगे। सही में? वो का? जो तो बढ़िया रहो। बढ़िया है। वो है का? मैं तो सोचिया थी कि हमारी डुकज्जा पहले ही 40 साल खत्म हो गई थी, तो मैं तो बाट में ही थी कि कद मिल तो जावे। जा कही। हाँ। तनक 500 के 1000 रुपया दे दो। 1000 रुपया? मैं धुतियाँ ले आऊँ, मैं जी का जे ब्याह से जे जी पे। अब मैं अबे कौन ले नहीं है ना, घर है तो मैं जेब में थोड़ी डाल हाथ का। अब ऐसे है कि नाती नाता होते इसमें। जाकट में तो नहीं धरे? अरे लो यार बाबू, तुम्हें विश्वास नहीं है नहीं? सही में बाबू, इत्तो प्यार सो कहन लगी तुमसे। अब भाई के जो होगा, बिल्कुल 5 मिनट नहीं अपन बैठे भाव। बिल्कुल सही कही, हमें भी तुमसे इत्तो सच्चा प्यार हुआ, का बताएं तुम्हारे लाने यार। जा कही? हाँ। दे दो ले हो वो तो। अब लो, कर लो बात, हमने बताई नहीं है, घर है, हम घर से आए, सो हम तुम्हें दे दें। कबे दे दें? अब कल दे दें, अब कौन संग ले, हमें तो आज छीन कल नहीं, तुम शाम के दे दो। शाम के, हाँ, शाम के दे दें। पक्का? पक्का। हाँ, ठीक है, अब तुम जाओ, अभी आ जाए हमारे पे। हम जाए तो हैं? हाँ, हाँ। तो छिंगन के पत्ता टोरने थे। हाँ, टोर लिया। मैं का बताऊं, चलो दो तो सेट हो गए, पैसा नहीं दे, चलो शाम के दे दे, मोए विश्वास हो रहा। फेंकम जात में ला ला लो, तनक मन तो हो रहा। चलो वो आए, तो टेरे आए, सुबह तो पहले। कीजिए थोड़ा इंतजार का। हेलो, ए बाबू सोना। तुम आ गई। तुम तो मैंने फेदा वगनी का तो कोई दाढ़ी तान ना हो। तुम तो माई देते हमें नहीं। हाँ, तुम्हें कैसे माए? ऐसे ही हाथ के। अरे यार भौजी, तुम्हें कैसे माए? तुम ऐसी बातें कहने लगे, वो तो ऐसी दाढ़ी को उन्हें तीन ही, मैंने कहूँ लड़ी है, लुक लुक कर रही, समय देने तो हगास छूट जाने थी एक में। अच्छा। जा कही। मतलब नींद में हो गए थे। जा की तुम वो आदमी नहीं आ जाते हो, भाई गई थी, भाई फेंकी आ गई भाभी। अब मोए घर जावे को टाइम होगा, सो मैंने की एक दाव है, मैं लग जावे। हाँ, सही कहो तो तुमने। जा की। प्यार है, कहते ऐसी थोड़ी ना कि टाइम पास कर रहे। जा तो तुमने सही की, हम भी प्यार कहते, तो ये प्यार को हम साबित कह के दें तुम्हें। हम भी। हाँ, तो चलो सास माँ में। हैं? हाँ, उतई बैठ के गप्पे मारूं। ऐसो किते लिखो के प्यार साबित करवे के लाने सरसों के खेत में जाना पड़ेगा। तुम्हें लग रहा होगा जो बाल ब्रह्मचारी है, उतई हम अपन उतई बैठे, उतई सब तुम्हें बताएं, सब प्यार की बातें हुई हैं, तुम्हें का लेना? नहीं मानत तो चलो कह के देखो। आओ, चलो सो। हाँ। शुभ काम में देर नहीं करने आओ। बिल्कुल नहीं, चौक पूर के। का कही? उतई हो जाए सब कछु। बन जावाला गुलाला तुम्हारे। तो कोनो में पटाउने है भौजी, आराम से पेड़ नहीं टोइयो। इतना ही सही है। हाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। कहे आवे जावे वाला आदमी भी अपन हो दिखात रहे। हाओ, हाओ, बैठो। बैठ गए। इमे सकला है, बेई की पत्ता मिले नइयाँ। अब ऐसो का सोनू नइयाँ है ते, खेत पे बिल्कुल है नइयाँ। जे लेगे राई के पत्ता, ऐसो का जे पेड़न है पटा के ले जा, सब छिंग ना हो जा खावे। ऐसो कह देखो। खेत में से नहीं। हम तो नहीं छोड़े तुम्हें जिंदगी में। भाई मैं कसम खातो हमारी। तुम्हारी कसम लो, हमारी कसम। हम छोड़ नहीं। वो कुछ तो नहीं बोला तुम। नहीं, बिल्कुल, हम अपने आदमी से नहीं बोला तो वो कुछ। आदमी को कहा, वो तो हल्को सा है, उसे तो बोलियो, लेकिन वो कुछ नहीं बोलियो। कोऊ से नहीं बोल सकत। देख ले, ये तो कसमियाँ चल रही और मुँह से कत्ती कि तो संगे जिए, तो संगे मरे, लेकिन जब मुँह ने धोखा देगी, सोच जाए कि आदमी है, बताओ, क्या ऊकी नहीं बने, हमारी तो बनी नहीं है, ऊकी कैसे बनन दे? रुक जा, मैं देखत दाई, तू आज मैं छोड़े ही ना, हम बताई खिलाने आज। रोटी मोटी खा के तो मैं आ गओ, अब जा किते चली गई। का जा किते आ गए थे? घरे गए थे कक्का रोटी खावे, कहे थे बैठे बैठे क्यों भूख लगे आई थी। अच्छा है, सास के का उ लोग ऐसे नहीं कह सका रोटी मोटी के लाने जो भगा धगा देते हैं। बना के धै आई थी बा घरे, बा कत्ती तुम खाया हम रखाउत थे, अबे तो पतो ही नहीं है कहाँ गई है। अच्छा, तो कहाँ पता चल ले? जब तो पता चले तब तो। का होगा का? अब तो बता सो तो यकीन नहीं करने के, हाओ, सास ये क्या कला भी। का बता, हम तो यकीन कर लें, बता। बो सोनू नहीं है तो? चीन्हा था? अच्छा, अच्छा, हाओ, बगल बा, वो भी बगल है खेत के। हाओ, वो। हाओ, हाओ। बा, ऊके संग लगी है ऐसी, ऐसी क्या भी सास माँ के खेत में पड़ गई थी। कौन सास माँ के खेत में? ऊको है नहीं है, वो बगल में। हाओ, है तो सो का ऊ में कहाँ पड़ गई थी, का ऊ में हमारे ते सास माँ की कमी हती का जोन बा उते पड़ गई। अब तो का बता दें यार, मैं देख के आया आँखन से। देख, मैं तो हो गया परेशान, तो समझा, समझा। मैं तो का भगवान है, समझा, तो कैसी समझ में नहीं आमने। का हो, कागज बता, जब तो समझ में आए। कैसे कहते खुद देखिया, जब तो यकीन हो जाए, फिर बता जी हमारा ने, तो चलो आजा। चलो जा से का कहे, भाजी पटाई थी ये राई की। हाँ, भाजी पटाई थी, भाजी पटाई। वो तो पटवा का, का, भाजी तो दिखाई, हमा का, हमा तो बता दे, तो बता दे। को जाने का कता हतु राई में की के राई में का है, का नइयाँ, कुछ समझ में ही नहीं आई। कोई लोग तो है नइयाँ, ना वो राई बा बैठो हुआ, ना वही घर बा या। कुआरे है? ठीक बतियन लगा। है का कौन आऊं? कुआरे है? ओए। ए, जे तो ना पड़े थे। का हुआ भैया? का कर रहे थे उते? कछु नहीं, भौजी कौन दिया तो आए थे। हाओ, मैंने कही अपनी बछिया नन्ना। हाओ, है तो, है तो। ऊखो पटा ले। राम दी बहुत काम कहन लगी है ते। अब क्या बहुत अच्छी है तो लोग आई। रोटी उसे अच्छा खा के आ गए। हम तो खाया रोटी। हम नहीं अब फेर से चले जाते उते हम रखा लेते, का है किते बैठी दिन भर से। हाँ। सो हम रखा लेते। तो हम घरे जाओ थे। हाँ, घरे तो जाओ, पतो है वो का कत्तू जो बब्बा मिलो तो मोए। का कत्तू? कत्तू? के, कौन बब्बा? हाँ, एक बब्बा मोए मिलो तो। कत्तू? कत्तू के तोई घरे बाई, वो सोनू के संगे को जाने ऐसो ऐसो कर रही थी कछु। पागला, ऐसे पत्ता नहीं जोड़ रही थी, ऐसी के ले जोड़त रहा। हाँ। मुझे समझ में नहीं आई कत्तू कि मैं जाके देख आते तो क्या हुआ? वो तो पागल है, नो आओ की बात है। तुम तो आउत रहेगा ही खेत में कांदी पटावे जब चाहे। हाँ, लाला। तो ही रहो खेत। हाँ, तैं पटवाउत रहेगा कांदी मांदी। तो बारे में तैं टेंशन नहीं क्या, मैं ऐसी कांदी पटवाएं। हाँ। हाँ। कि सीधे मजा ही आ जाए। हम कहते तुम्हारे ढोर बच्चे उनको दूध ही दूध चीचे। हाँ, वो जो तो चाह नहीं। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, तो। चलो तो। ठीक है बच्चा, हैं? हाँ, हाँ। और कोऊ के खेत में नहीं जाने है, कांदी मांदी पटावे। हाँ, हाँ, हम तो तई भेज दें, आ जाऊंगा रोजीना। हाँ, हाँ। ठीक है, चलो। स्टार्ट। जो अच्छो सूदा है ही बेंचो। बता, मैंने जैसी बातें कह दी, वही में खुश होके भाग गओ। ई के संग तो चल रहे हम जन्मों जन्मों को रिश्ता। अच्छी जुगाड़ खा गई ये।